सकथे। अउ अतका बेदर्दी के साथ में, अतका कन बेदर्दी से तो हमन जीव जंतु जानवर ला नहीं मारन, तेन ढंग से मारे अउ मर गे कि छोड़े हे। गृह मंत्री ला कहना चाहत हंव, कहाँ कुंभ नहाए बर जात हस, बने करत हस, जेल मन में कुंभ लान करके गंगा जल के पानी से स्नान करावत हस, लेकिन मोर किसान भाई मन ह सुरक्षित नहीं अपन घर में, अपन गांव में, अपन खेत में, अपन बारी में। ये सुरक्षा के व्यवस्था तोर जिम्मेदारी हे, पुलिस तोर हाथ में हे। या तो ये कहि दे कि पुलिस तोर बात ला मानत नहीं हे। हनीमून पैकेज हे का? अभी तक 1.5 साल हो गे तुंहर मन के सरकार ला, अभी तक तुंहर मन ला चेत नहीं आए कि सिर्फ अपने खीसा भरे बर सरकार में बैठे हो। एक आम किसान खरीदे हे किसानी भुइयां, अउ ओमा राइस मिल खोलत हे, सरकार सुते हे का? वो विधानसभा के मंत्री टंकराम वर्मा जी राजस्व मंत्री हे, राजस्व के चोरी करत हे मारवाड़ी रौनक अग्रवाल, तेकर बाद ओकर मुंह से एक ठन बक्का नहीं फूटत, लाड़ू गोंजा हे का? सरकारी भुइयां ला चोराए के कोशिश करी तो खोरबाहरा जायसवाल जी वो चोरी ला पकड़ करके सबके सामने में ओला देखाइच कि गंभीर स्थिति हे। डॉक्टर मन कुछ कहे के स्थिति में नहीं हे, ना बोल सकत हे, ना आंखी खोल सकत हे। बहुत, सब पूरा प्रदेश ये वीडियो देखे हे अउ हतप्रभ हे, आक्रोशित भी हे। आंखी जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, अभी मीडिया म, सोशल मीडिया म तेजी से चलत हे कि एक किसान ला अग्रवाल, जो कि राइस मिल के मालिक हे, ते मन ह मिल के अपन साथी के साथ में मारे हे। अउ वो जो किसान हे, ओकर स्थिति बहुत गंभीर हावे, मेकाहारा में वो अभी भर्ती हावे। तिही ला लेके छत्तीसगढ़िया क्रांति सेना यहाँ पर इकट्ठा होए हे। आओ बात करथन कि का कहिथे ओमन ह। जय जोहार। जोहार छत्तीसगढ़। भैया, जो किसान हे यहाँ भर्ती हावे अभी, ओकर स्थिति कैसे हे, अउ ये विषय में आप का कहो? गंभीर स्थिति हे, डॉक्टर मन कुछ कहे के स्थिति में नहीं हे, ना बोल सकत हे, ना आंखी खोल सकत हे। बहुत, सब पूरा प्रदेश ये वीडियो देखे हे अउ हतप्रभ हे, आक्रोशित भी हे। आंखी से आंसू भी निकल गे हे कि अतका बुजुर्ग व्यक्ति ला, 57 साल के खोरबाहरा जायसवाल जी के साथ में ये ढंग के गांव में खुसर के गुंडागर्दी अउ मारपीट करे हे, ये बहुत अच्छा संकेत नो हे छत्तीसगढ़ बर। छत्तीसगढ़ ला शांति के टापू कहे जाथे, शांत प्रदेश कहे जाथे। इहाँ उद्वेलित करे के कोशिश ये बाहिर ले आए परदेसिया मारवाड़ी मन करत हे। रौनक अग्रवाल जेकर बेछा के पीका नहीं फूटे, तेन ह गुंडई करत हे। अगर जोहार छत्तीसगढ़ पार्टी अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन धर ली तो बांचे नहीं काहीं चीज। तेन मन गुंडई करत हे अउ चोरी के झूठा आरोप लगावत हे, जबकि खुद ये मन चोरहा हे। सरकारी भुइयां ला चोराए के कोशिश करी तो खोरबाहरा जायसवाल जी वो चोरी ला पकड़ करके सबके सामने में ओला देखाइच कि यह अवैध जमीन ला अवैध कब्जा करत हे, हमर गांव के जमीन ला चोराए के कोशिश करत हे। कोन जनी ओला राइस मिल बर कोन एनओसी दे हे, का का शर्त में एनओसी मिले हे, भुइयां खरीदे हे किसानी भुइयां, अउ ओमा राइस मिल खोलत हे, सरकार सुते हे का? वो विधानसभा के मंत्री टंकराम वर्मा जी राजस्व मंत्री हे, राजस्व के चोरी करत हे मारवाड़ी रौनक अग्रवाल, तेकर बाद ओकर मुंह से एक ठन बक्का नहीं फूटत, लाड़ू गोंजा हे का? माने सरकार में बैठ के सिर्फ कमीशनबाजी अउ दलाली करे बर मंत्री अउ मुख्यमंत्री बने हो का तुमन? तोर विधानसभा के एक सम्मानित किसान के साथ में ये ढंग के अभद्रता होवत हे अउ तुम कलेचुप बैठे हो। हनीमून पैकेज हे का? अभी तक 1.5 साल हो गे तुंहर मन के सरकार ला, अभी तक तुंहर मन ला चेत नहीं आए कि सिर्फ अपने खीसा भरे बर सरकार में बैठे हो। एक आम किसान के साथ में ये ढंग के व्यवहार होवत हे। जोहार छत्तीसगढ़ पार्टी अपन तेवर में एकर माकूल जवाब दिही, लोकतांत्रिक ढंग से, संवैधानिक ढंग से ये आंदोलन ला करही। अउ अवइया काली सोमवार के 11:30 बजे सिमगा में जा करके एसडीएम के घेराव करे जाही, एसडीएम से पूछे जाही कि कौन से हिसाब से उहाँ अवैध कब्जा करे जात रहिस हे, कौन से हिसाब से उहाँ किसान ला मारे गे हे, कौन से हिसाब से राइस मिल खोले जात हे, कौन कौन एनओसी दे हे, कौन कौन से शर्त में एनओसी दे हे, ये बात ला सार्वजनिक किया जाना चाहिए। आपके चैनल के माध्यम से मैं मुख्यमंत्री अउ गृह मंत्री ला कहना चाहत हूँ, तुंहर मन से अगर सत्ता सुधरत नहीं हे, तुमन नहीं चला सकत हो, तो कलेचुप इस्तीफा दे करके अपन अपन घर में बैठ के खेती बाड़ी करो यार, नांगर जोताओ। छत्तीसगढ़ में बहुत हे छत्तीसगढ़ के सरकार ला चलाने वाला, बहुत ज्यादा चिंता करे के जरूरत नहीं हे। मैं ये परदेसिया मन तुंहर मन के भांटो हे कि तुमन ह परदेसिया मन के भांटो, तेन ला बता दो। अउ भांटो सारा मानना हे, सरकार से नीचे उतरो, ओकर बाद दूधी हाथ करके देख लो, तुंहर में कतका ताकत हे अउ छत्तीसगढ़िया मन में कतका ताकत हे। मैं गृह मंत्री ला कहना चाहत हूँ, कहाँ कुंभ नहाए बर जात हस, बने करत हस, जेल मन में कुंभ लान करके गंगा जल के पानी से स्नान करावत हस, लेकिन मोर किसान भाई मन ह सुरक्षित नहीं अपन घर में, अपन गांव में, अपन खेत में, अपन बारी में। ये सुरक्षा के व्यवस्था तोर जिम्मेदारी हे, पुलिस तोर हाथ में हे। या तो ये कहि दे कि पुलिस तोर बात ला मानत नहीं है, मारवाड़ीच मन के राज चलत हे, ये कहि दे, हमन मान लेबो, कोई दिक्कत नहीं है। वो रौनक अग्रवाल, नानकिन, माने मुठा भर लइका, तेन ह कहिथे कि एसपी मोर खीसा में, कलेक्टर मोर खीसा में, मंत्री अउ मुख्यमंत्री मोर खीसा में। आपके चैनल के माध्यम से मैं पूछना चाहत हूं, कौन सा मंत्री रौनक अग्रवाल के खीसा में है? कौन कलेक्टर रौनक अग्रवाल के खीसा में है? कौन एसपी रौनक अग्रवाल के खीसा में है? एला बता दे, बता दे, एसपी साहब खुद बता दे, कलेक्टर साहब खुद बता दे, अउ जेन भी मंत्री अउ मुख्यमंत्री ओकर खीसा में, तेला बता दो। ये हिमाकत कैसे करथे? काकर संरक्षण में ढंग से का बात किए जाथे? अउ अतका बेदर्दी के साथ में, अतका कन बेदर्दी से तो हमन जीव जंतु जानवर ला नहीं मारन, तेन ढंग से मारे अउ मर गे कि छोड़े। हत्या के धारा लगना चाहिए, हत्या के प्रयास के धारा लगना चाहिए, लूट के धारा लगना चाहिए अउ अपहरण के धारा लगना चाहिए अउ जेल के शिक्षा के पीछे जाना चाहिए। अउ यदि ऐसे नहीं होई, अउ एक अउ कि खिलोरा गांव में वो राइस मिल नेस्तनाबूत होना चाहिए और राइस मिल के बीजहा नहीं बांचना चाहिए, तब तो खोरबाहरा जायसवाल जी ला न्याय मिलही। और यदि ये सब नहीं होही तो उग्र आंदोलन झेले बर तैयार रहे, लॉ एंड ऑर्डर ला ठीक करे बर तैयार रहे। जोहार छत्तीसगढ़ पार्टी अपन तेवर में बुता करही। राजनीति से बहुत ज्यादा लेना देना नहीं है। जब छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के साथ में अनाचार अत्याचार करे के कोशिश करही तो राजनीति में एक कोंटा, फिर धर्म युद्ध शुरू होही, धर्म नीति चलही अउ जेन आताताई है तेन ला वध करे के काम करे जाही। गांव वाले मन ला बेवकूफ बनाए बर, भुलवारे बर नानकिन बुलडोजर चला दिस, वो बड़ा भारी ओला दिखाया जाथे। पूरा राइस मिल खुले हुए, अभी तक 4 दिन हो गए ये घटना ला, ये घटना ला अंजाम दिए 4 दिन हो गए। खोरबाहरा जायसवाल जी के साथ में जेन होए मारपीट है, आज पुलिस के हाथ खाली है। कहाँ है पुलिस, कहाँ है पुलिसिंग? अउ हमर मन के नानकिन छत्तीसगढ़िया मन कहीं कोनो मेर गारी गल्ला दे देथे तो बड़ा भारी बड़े जान गुंडा है कि के दोनों हाथ में हथकड़ी पहिना के सीधा जेल में ओलियाथे। मैं पुलिस प्रशासन से पूछना चाहता हूँ, ये सरकार से पूछना चाहता हूँ, परदेसिया मन तुहर मन के भांटो है कि तुमन ह परदेसिया मन के भांटो, तेन ला बता दो। अउ भांटो सारा मानना है, सरकार से नीचे उतरो, ओकर बाद दूदी हाथ करके देख लो, तुहर में कतका ताकत है, छत्तीसगढ़िया मन में कतका ताकत है। अउ अकेला एक किसान ल मारे के तुम प्रयास करे हो, जतका छत्तीसगढ़ में मारवाड़ी हो, मैं चैनल के माध्यम से चैलेंज करना चाहता हूं, आ जाओ, छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी तुमला माकूल जवाब दिही।